ए भैया कौनो में अरारू बा अपनी देवर से असंतुष्ट बा। अपनी राजा जी से एक दिन फोन कैल कि सुना एक तो हम बात कहत हई आउ जौन देवर जी बाना उनका रहन हमके नीकू नहीं खे लाग कहत बा तू तो बड़ा बहर बलम जी तू तो बड़ा बहर बलम जी दौरा बाटे चीटर लुटेला माजा लुटेला माजा बंद के घर में उसे डर लुटेला ढेर दिन होइल नाही घर तू जावेला सगरो कमाई दौरा पानी में बहावेला घर के तो ही माटा खाला घर के तो ही माटा दूध पिए 3 लीटर घर के तो ही माटा दूध पिए 3 लीटर लुटेला माजा बंद के घर में सेटर लुटेला ओकर काम हमके लगे एकदम फर्जी ओकर काम हमके लागे एकदम फर्जी आया के समझौता तनी त्रिभुवन बेदहरादी ओकर काम हमके लगे एकदम फर्जी ओकर काम हमके लगे एकदम फर्जी आके समझौता तनी त्रिभुवन बेदहरादी पिए खातिर दारू बेचला पिए खातिर दारू बेचल धोइली सकूटर लुटेला माजा घर में गिरा के उसे डर लुटेला